गइल दिल वाले गइल पियर की फराक वाली दिल वाले गइल पियर की मेरा वाली डिंग डंग डिंग डंग डिंग डंग डिंग डंग करती है। मेरा वाली डिंग डंग डिंग डंग डिंग डंग डिंग डंग डिंग डंग करती है। कहाँ घर रे तू कहाँ घर रे? गाना गाओ तो ते आवते हम भोजपुरी गाते हैं तो हिंदी गइबे। अरे हमारा जथी आवल तथी गावत नहीं। तोरा नहीं क्या बुझात अब पोखरा पर के जान दे कथी है चिकनी के जान दे सबसे पिटौ रही पिटौ वही से ज्यादा बोलते रही। तोरा जगह मन करता होगा गाँव, हमारा जगह मन करी होंगे गाँव। वो बस बा लाला का दुपट्टा तोरा मौसी के तोरा मौसी के हम पटौनी तोरा के हम बाबू पटैले तोरा भैया के। का रे साला चलो ये कहाँ से कहाँ जाता है तू तो का करी हमरे इतने लूरा वाला तो ना हुई कंपटीशन हो गया। जी हाँ मेरे दोस्तों दिल थाम के बैठिए तू हमारे से कंपटीशन करबे ना करबे नु कोनो बात नहीं दोस्तों दिल थाम के बैठिए आगे देखिए क्या से क्या हो रहा है। भीतर चल भीतर जल्दी जल्दी चल आवन बैठ आवन ने बैठ हमरा से कंपटीशन करबे हमरा बारे में जानकारी कि ना नहीं जानो तू तो हमरा बारे में कुछ नहीं जानो ई बताओ को नाम कथी है रे नाम आर के राज पागल दीवाना और सो कोता उल्टा वासिए काहे बोलता कष्ट ए जब इधर कॉल का चाहते रे कहल चाहता नहीं आर के मतलब का होला आर के मतलब राजू राजी होला हमरा बुझेला आर के मतलब अरिया ना रे के मतलब केहू ना डी के मतलब तू समझिए गो सकबो झुका कर निकाल दी ना उ सब छोड़ो अइलो कंपटीशन करी जी जइबा हमरा से जी जइबा तो कम कौन बा तोरा से? हमरा से कम नहीं गो ना हम हीरो ना हर्रा है हर्रा साला रे होंगे चश्मा लगावल जाला देख के में लगावल जाला हैंग लगावल जाला चश्मा हैंग कौन लगा देला हां व्हाट्सएप कहता नहीं साला का जैकेट में पीला लिखल बा पीले हटे अरे साला पीला नहीं खे लिखल कथी लिखल बा पियरा लिखल बा पियरा ओ सियारा हटे ई साला से बोल वाला लक्ष्मीपुर गई लेके ए कहां बा लक्ष्मीपुर नहीं की जानो ना हन्ने बा हेने केने बा अरिया छोड़ दिया है बिचिला धइले चल जाई हमरा के बुरबक शब्द कर हम समझत नहीं कि हाय एरिया छोड़ दिया दाएं छोड़ दिया बाएं छोड़ दिया बिचिला पकड़ के चली तो तू कहते नहीं कि देख ले त का करी जंगे आइलू रोंगे बता देनी हो तो मैं कहबे कि हाय रास्ता जइया तो सीधे जइया हाउ रास्ता छोड़ दिया जो बिचुआ में के रास्ता गौवा में घुसी उ रास्ता जेबा तब न लक्ष्मीपुर में जेबा बतिया उहे नु भइल उहे भाई हां तोरा समझ नहीं क्या बात रुक जो तू रुक छोड़ चाहे छोड़ जामा पहन रुक तू हम ना खोले भले पिटाम तो चोट ना लगी जार हो लागता हाँ तब आ गई लाइन पर
बोली रे तोरा माई के प्रणाम करो तोरा बाबू से पिटाई तू हमारा सैल बनी दौड़ी कंपटीशन में तोरा शायद पता नहीं खे कि जितना आदमी के हाथ फ्रेश करे के रहला हमारा लग जावला बिना हाथ फ्रेश कोइले जाला ना कि आ तू हमारा लगे आइबे कंपटीशन करे कंपटीशन रे तोरा बुआ से पिटाओ तोरा फूफा के प्रणाम करो कहा ज्यादा बोला तनी रे तोरा समझ नहीं के आओ समझ मास्टर की तरह से समझ आई हां मास्टर आई कहां पर घर ना पहले तू घर बता तब घर बताऊंगा ना घर बता घर हाँ ईटा फैक्ट्रिया में ईटा फैक्ट्रिया का तो बगल में साला हमार घर में साला बताओ तो चोर हो साला तू चोर है क्या रे ईटा फैक्ट्री के बगल में हमार घर बा हमर ये जो देहिया लौक रहा है इतना शॉर्टकट में तुमको चोर दिखाई दे रहा है रे ये साला ये झाड़ झुर के घूमेला नु ना होला रंगदार सिर पे टोपी मुंह में पान जब चली ले मच जाला हाहाकार वैसे नाम पड़ला कृष्णा दीवाना आ घर तक तू जानता रह बतैनी हुए मनु कथी घरवा का नाम हुआ हटे लक्ष्मीपुर ना हमारे घरवा का नु ईटा फैक्ट्री के बगल में ए गौवे का नाम हुआ चिकनी और ऊपर ताक नीचे हुकनी no. साला रे भैया काल भैया बाग साला तोरा सब बती आई मारे मारा मारा मत सो समझ के बतियो साला मारे के बाद कोटा अरे ना मारे कोठी लियाई मारे खातिर इटाली होता नहीं बेसी बोलबो तू रुक बेसी बोलबो कंपटीशन में जीतल बानी तोरा छी जीतल बानी ईटा काहे उठैली ह तोरा का मारे खातिर ईटा से मर हाँ ईटा से मारे कपाट फोड़ के खून बहवा लेम हम ना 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 सुन ना ईटवा दे ना बताओ तनी नानू खिसिया जाला मरबा हमारा के खून बई तहारा रोए हम लोर बई तहारा तो का जरूरी बहुत ना दुख उठे लगे चल ना ना ओंगा नानू होई हमारे भले तोहरे के खून बिगी हमारा रोइयो तू लोर चुई हमारा मर के छोड़े ना छोड़ा ना छोड़े ना मने हमारे तो के मारे रुक ना मनबे ना मने हमरो घर कोनो दूर नहीं के लक्ष्मीपुर बा हम ओइ जग के रंडीबाज हई ना रंडीबाज ना लक्ष्मीपुर के रंगदार हई रंगदार रुक तू ही ले लिया हमें से बड़का लिया वतनी हमरा से बड़का लिया जाता रुक तू हम 1 मिनट ना तू 50 घंटा रुक जो 50 घंटा मारन तो लगे Oh no! रुक धर नीचे धर छोड़ दे इस लड़ाई झगड़ा में का बाबा गो बुरी साइकिल खड़िया ना आओ ने है पहले है बताओ हम तोरा जीत गए नीनू हां जीत गइले हमरा से लड़ाई झगड़ा में का बा चल ना एगो अमित पटेल के गाना आइल बा नाव का सुनल जान कौन गाना आइल बा कौन ओ मितर र र र र र र र पू पकड़ लेके एकरा के राउटी में ढूक पकड़ लेके एकरा साला रे हमरा से ना कम के पकड़ लेके छौरी के राउटी में ढूक ओ पकड़ लेके छौड़ी के राउटी में ढूक तोरा चश्मा बढ़िया निकल लागत हमरा लगता हां तू ही पहन हां पहनिनु हां ना चल जाओ गाना का बउआ नु बउआ पहन हाँ तो लड़ाई झगड़ा छोड़ दे तो भाइयों नहीं होगा नहीं ना तू हमारे ये भाई यही गोल ना कहले भैयो सुखी रह बउआ के गए
के ना सुत रही सुखी रहो सूत मत सूखे रही हाँ हम बिजला सूत रही ना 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 हम काय कदम सूते के हम पागल बनी पागल नहीं नु ना बड़ा बढ़िया है। ओम तारा रा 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 पूक पकड़ लेके छौड़ी के राउती में ढूक पकड़ लेके छौड़ी के राउती में ढूक साला रे उठ आ हई हई हाय हम गानवा के गानवा में जाते है गाना कर कर के जानवा का तलवा मिला तो तोरा हइए दू लोग का आए ई हइयो बारे साला पागल तोरा नहीं बुझा साला पागल है क्या रे साला ई कान देखा लगी भाई कान साला ये हम जेठ भाई बनल बा आ दुनु देखावा तो दुनु ना तू हम छुआ तो तारा केना देखाए हम तो छोरी हो ना छोरी हो पतिये बे अभी नहीं लगन पिटाए लगन रोवे अभी ने ना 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 न तरो चल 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 जा हो गल हां हां चल जीतनु गई नहीं हम हां तू ही जीत गइली चल चश्मा हमरे हां हां ले ले तू ले इनाम ना देबे हमरा कुछ इनाम ले ले हां निहु ना साला ने हम इनाम मांगते तो निहू ना निहु पे तब न निकाल के दे ओ ऊपर रवा से दे ओ हां दे दे निहु निहु हमाय निहु ना मो पर ना है पर निहू तनी गोड़ लागन तब नु तो देबा दो हां निहु रो ए